अस्सलाम वालेकुम। अळगोन नमकी अब्दुल ज़ुबैर अवंडकी इतिहास फन्नारो नाहरो दुआफर प्राइमरी स्कूल गे प्रिंसिपल गोतुग मसके कुरिमी है दुआफर प्राइमरी स्कूल फनर हरफरे उफाविरी मुनासबता गुड़वा तियमे बेफुलुन्न वर खिलास तरीका मायक तहनिया दन्नवा दुआफर प्राइमरी स्कूल आगुलिफवनी वरबे सुफाविरी हंदांतके अळगोड तजुर्बा कुरेवनी ఎక్కువేరి హునర్వేరి ఉఫెద్దున్ తెరి టీమెగ్గే వరం మిన్న మసక్కె ಕೆತ್ತೆರಿಕಮ ವಿಷ್ಣುನ್ ತೆರಿಕಮಾಯಕು ಗೊಂಜು ಹುಂತಕ ಕುರಿಮತ್ಲಿ ಜುವಾನ್ ಟೀಮೆ ಅಳಗೊಂಡುಗೆ ನಸೇಹತಕಿ ಅಬದ್ವೆಸ್ ತಿಯಗೊತುಗ ಸಾಬಿತ್ವೆ ತಿಬ್ಬೆವು ಅಳಗೊಂಡು ಎದೆನಿ ದುಆಫರ್ ಪ್ರೈಮರಿ ಸ್ಕೂಲ ಇತುರು ಕುರಿಯರುಮ ಗಿನಗುಣ ಕಾಮಯಾಬಿಯ ಶುಕ್ರಿಯಾ.